ए वतन तूं लख लही। नाज़माई सिंध जो जगानो शायर थी गुज़रियो आहे। फारसी जो ॼाणूं, सिंधी जो ॼाणूं ऐं उन अरमग़ान लतीफ़ साईं जो बि काफ़ी हिसो तर्जुमो कयो ऐं ख़्वाजा मोहम्मद ज़मान जी शाइरी अब्यात सिंधी खे बि उर्दू में तर्जुमो कयो ऐं दोहनि में उनखे तब्दील कयो। उहो छपियो अलाए कोन छपियो, रहिजी वियो हलियो। अॼु अचो त उनजो नज़म था पढ़ूं। ए वतन मुंहिंजा वतन, ए वतन मुंहिंजा वतन, प्यारा वतन तूं लख लही। ए वतन मुंहिंजा वतन, प्यारा वतन तूं लख लही। तुंहिंजा वीराना बि थो भायां चमन तूं लख लही। ए वतन मुंहिंजा चमन, तुंहिंजे नदियनि में मोहबत फेरियूं पाए पई। तुंहिंजे पोखनि में हयाती भेरवी गाए पई। तुंहिंजे झूंगारनि तां सदके जान तन तूं लख लही। ए वतन मुंहिंजा वतन तूं लख लही। तुंहिंजे बबरनि जी थधेरी छां, तुंहिंजे बबरनि जी थधेरी छां बुस्तनि खां भली। तुंहिंजे खीरोलनि जे मिठड़ी लस्त पुस्तनि खां भली। गैर जे गेंडे खां वधि तुंहिंजो बुखनि तूं लख लही। ए वतन मुंहिंजा वतन, तुंहिंजी ॿोली ॼण त ऊंदाही में टांडाणा अला। तुंहिंजा गुफ़्ता ॼण त चांडाणनि में मांडाणा अला। तुंहिंजी मजलिस ते मलाइक बि छकनि तूं लख लही।